आहे कोनी? पण कोण कसा दिले? 1 लाख। 1 लाख 1 हजार। 1 हजार। तमेन मंजूर छ काय, सुभाष? अरे, 1 लाख 1 हजार। तमेन से पसंद छे नी? करा सुरुवात। हा, हा। लोबाई घट। ज्यादा। लोबाई घट। ज्यादा। लोबाई घट। हाँ, बताओ। हाँ? वो, घट से घट। लो सगाई घट। Hello, hello, hello. बस, लावू समय ना? हा। आपल्या ते 1 लाख लिदे छे, 20 रुपया दे रे छे आपल्याला। अहो, मग गुलाब सामने नाही आहे। हो, मग नाही बरोबर आहे। तेल लबाडी होतच करायचं आपण। हं? 11,000। नाक दिने 100 रुपया, तो देना नाक एक 1000। कतरा आपण खोटं बोलायचं वाटतं। एक पुडी वटाणा होती, ही कर। लोबाई नारळ। दादा। लोबाई नारळ। दादा। लोबाई नारळ। वाचा। आपलं मॅच बताओ, आपलं मॅच कोई एकच बताओ। सुभाष। ए, सुभाष। सुभाष, तू होता। सुभाष होता केन? तू एक केरी तरी। केन बता। ला, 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 ला। ला, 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 ला। लोबाई साक्या। दादा। लोबाई साक्या। दादा। लोबाई साक्या। दादा। हा। बता। हा। दोन्ही सगाबाई साक्या। साक्या नाही। दोन्ही सगा रे। जल्दी कर। कसं आहे कोणी? हा का? एवढी आलो बरं। लोबाई कोथळी। दादा। लोबाई कोथळी। लोबाई कोथळी। बता। Sorry, sorry. बता। मोजलो, मोजलो, मोजलो। काय उपरा आता करायचं, काय मागायचं? मोजन को। एकले द्या, किती? चांगली गोष्ट मला काय? हा? हा, कपडा दो। संजय। निकळे। सेकंड मालम। हाव, आणि जीभ दाते बारीक घेऊ। हा, हा, हा। त्याचं काय? पेर नाव। कपडा पेर नाव। पेर नाव कपडा। शेला काढा नाही, शेला काढा। कुकू लाग रे ना, हातेन कुकू मत लागे। कुकू हाते। बेटा, बेटा, बेटा। हा, हा। हाँ। 100 रुपया कमी आ रहे, ज्यादा आ रहे। हाँ, नहीं, वो तो कमी आ रहे। छोरी वाळो दूसरा दिनो करे कच, मात्र आंगे वाळो ना के कमी दिनो करे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। कोई साहेब बोलो? कोई छे नी बाबा। कोई छे नी? बोले सी का? देख राठोडे हमारो। नायक कारभारी, डावे साणे, हसाबी नसाबी आणि आता जमेले सोळे भाई सगासेण, तकेन मार जय सेवालाल। पंच पंचायत राजा भोजेर सभा, सगाई कचेरी, भाईन पचारो लाख, सगान पचारो 1.25 लाख रे नायक। नायक, पेल कचेरी सेवालालेरी रे नायक। सोने सरीको काया आपणो, मने सरीकी वात करो तो जगेर माय हाव वेजाणो रे नायक। आपण से भाई आणद। आणद, आणद, आणद। आपण से भाई कसम। कसम, कसम। अवजड भरे, कवजड भरे, भरे सोने रुपये ती आपण अंबर रे नायक। चार फल चलकर आवे उदास के साथ, मन में आस वजन हमारे रंग पास लेगे रे नायक। बरोबर। बलाय बामण खुल गया चार, सगो देखन सगाई किदे। दुधेर वाट आसमाने ती पडी बूंद, तळदर ती बुगी माटेर भाजी, भाजी खान वेगे सगासेण राजी, घोडेर कान दोन बरोबर रे नायक। हा। डुंगर तब दूर थे, डुंगर तब दूर थे, अब पडी ओळख पचाण, सगा ती सगा मळगेच तो 10 दन कर द्या कला मकान। सगासेण छातीरी देण नी तो खाळ्यारी वेण नी तो डुंगरेर शेण कला। वन सिंहेन आसरो, सिंह वनेन आसरो, पेड पाणीन आसरो, पाणी पेडेन आसरो, नवा नाळ्या 13 खाळ्या, 13 खाळ्यार एक नदी, वो नदीम खोदे वेरी, से डुकन बळन पीदे पाणी रे नायक। हा। नायक, हा। एक सिडो तू तांबेर, एक सिडो तू धागार, धागार सिडो तो कोण फाट जाय, तांबेर सिडो तो कोण पिढी पिढी रे जाय रे नायक। 100 वर्षेरो बेडा, सात पिढीरो नातो, नबाय तो नातो, न नबाय तो तगा तो तारोज रे नायक। हा। नायक, आंग खादे खंड खोबरा, लार खादे सकर, तू खावजू मिठोज मिठो, आंगेर जन्म कुण दिटो, सात पिढीरो जन्म आपण दिटे रे नायक। हा। नायक, अदल बदल के गाठ पडगी, अदल बदल के गाठ पडगी, गाठ पडगी मजबूत, घुंगडीर गाठ छुटगी, रेशमेर गाठ पडगी रे नायक। हा। असो तो हीरा परके बाई, असो तो हीरा परके बाई, हीरा जमायरो लाल, असो तो हीरा परके बाई, हीरा जमायरो लाल, अरे हीरा हीरा क्या के हीरा जगेम दी, एक कर पुरतीर मोल तो एक पंचम बेस। हा। रंग फेरे, साक्या फेरे, घट फेरे, नारळ फेरे, नेम यो धर्म यो पाच पंचेरे माई, ये आपण सोळोई भाई सगासेण देखे रे भाई। हा। घेर वाटे समान जागा देखन पगा बांधेचा, बढिया गोरूरो मान, ई स्वाभिमान आपण सेन रेणू रे नायक। कोई बोले रे तो बोलो बा, नाहीतर कचेरी करो बरखास्त। लो, सरबत लो, सरबत, सरबत लो। मस्त बोलो बेटा। असंच बोलो। वयानुसार एकच नंबर बोल। सगळ्यात पटापट। डाळ एकच नंबर बनाय, मग गोटी मंडा मेलू चार पस्तारो छो। कॅन्सल करूच तरी आव। हा। पॅक करना कोण? काय हो, काय केलं? हा। कोणी आमने छे? ई दादा आवच। येर छोरा बा परगाळ करायला लेके जात। चव्हाण घरचं यात्रा मग। हा, सुनो ना मग। हा, हा, मनोहर। परगाळ। हा, बस, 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 बस। हे मार मामा। मार बाप नाम लिंबू होतं। हाव नी। हा। तमार गाव? गाम गवळ आसोली। आसोली काय? हा। अरे आसोली तमार भाव। आसोली मार मोठा पुत्र। हाव नी। लंगडी फुफीरो छोरा म। आज तो आगे लगा लावून भाई। लाख वडा आवे, आगे वडा कोणी लाग। हमें मालूम नाही। बाबा लागे, घर आए तो। काशीराम महाराज, महाराज, तुकाराम महाराज, दशरथ महाराज, ये जग महाराज, मानू महाराज। थांब, पिसाला। आलो देतो आहे, देतो आहे मी। 1700, ज्यादा। बोले, बोले। उतार मग महादेव। महादेव बा। छोरी भाईची। हातेम धरा। हातेम धरा। हातेम। ही छोरी छे। हा, हा, हा। अब ढेर आज तारीख काढले ते आपण। पण ये छोरा जुळावा केरे छो। हा, ये छोरा। देखो जी, पाचवे, हा, हा, पाचवे महिना लगू आपण। हा। छोरा, छोरा, एक नंबर। काय केरो समधी? पाचवे महिनार 15 तारीख पकडे विचार छे कच। तम देखदाख करो। दियाडा महिना टाइम छे। वर बी काई छे तमेन कुछ म। एक 15-20 दिन महिना आपण आंगड पकडू लागत तारीख कसो। तमेन मंडा, भांडा, आचारी, येर सारू मत वेर छे। हा। ये तार छोरा साडी, छोरी वा, छोरी, छोरी। तम पकडो मत वेर, तम देखदाख करो। नाही तो मत तमेन एक वाया कर देवला। कोनी काय? मग टन टन केरो। मग छोरावाळे समिती कोनी केरो, छोरीवाळे समिती कोनी केरो। हा। बस आचो। राम राम। हा? रोहिदास। येर सासरवाडी येर।